या फैदामा बहिनी, तहूँ आएस या? स्वागत। सलगा बरा, वो ये दे आमा खोइला डराए मस्त होती। अउ ये दे मस्त अम्मट लागत हे। मजा आत ना। कभू कभार मंच में उद्घोषणा कर लेथंव। अउ तो संगवारी हो, उजियार के आप मन भी उजेरा ला देख सकथव। अउ ए बेर वर्कशॉप शुरू हो चुके हे। शुरू से, शुरू से। सुआ सिखावत हेवय प्रांजल भाई ह, वर्कशॉप शुरू हो चुके हेवय, तैयारी भी आप मन देख सकथव। तो आगे बने रहा, बहुत अच्छा आने वाला है। वापस से इतना रिपीट करबो, ठीक है? एक, दो, एक, दो, एक, दो, खड़े हो जाओ। अब थोड़ा, ये कोरियोग्राफी थोड़ा। चलो, ये गलत राउंड लेना है। अभी सुआ के वर्कशॉप। जोरदार ताली अपन। चलो, सिंपल है। और ये वर्कशॉप आप मन ह रात में देख सकथव। सब झन सुंदर परिधान में सज संवर के आही अउ नाचे। ये दे हर्षु कक भी चलत हे भाई। चलो, गाना शुरू। हरे हमर कार्यशाला गुरु। सुग्घर सुआ नृत्य नानचुक नोनी द्वारा। महतारी बेटी द्वारा सुआ नृत्य होवत हे। एमन दोनों झन महतारी बेटी हवय। ए नोनी मन के। गैलरी, शिवालय ग्राफिक अउ आरजे भेजा दीदी सीजी ब्लॉग। तो भुलाहू झन, जतका हमर मितान मन हे, उखर यूट्यूब चैनल भी हे, हमर बताना चाहूँ, हमर आरजे ऋचा दीदी सीजी ब्लॉगर, जो मोर बाजू में खड़े दीदी के भी यूट्यूब चैनल हे, जेमा बहुत सुघर सुघर छत्तीसगढ़ी गोठ बोली मा आप मन के भी दिन प्रतिदिन के ब्लॉग ला लेके आथे, त दीदी के चैनल ला जाके भी आप मन ह सब्सक्राइब कर सकत हो अउ अपडेट रह सकत हो। भुलाहू झन, अरपा स्टूडियो के यूट्यूब चैनल भी आप सब्सक्राइब कर सकत हो। दो, एक, दो। छत्तीसगढ़ी लोक कला मंच सकलाय हवन, अउ आज एल्बम यूट्यूब में मैं दिखत हूँ। के कलाकार अउ भाई बहुत सहयोग हे। हमर नाम एखर जितेंद्र निषाद, जितू निषाद भी बोलथे, लेकिन हमन ला प्यार से गोलू बोलथन अउ पूरा छत्तीसगढ़ी। एमा फ्री हो, एमा फ्री हो, ठीक है? अपन हिसाब से सब डांस कर सकत हो। कलजुग मा चाहा मिले, आ फूंक फूंक के। ए, ए, अइसन नहीं कहाय का बाबू, अइसे नहीं कहाय। तुमन मार गारी खवा देहू का, बढ़िया संग गाओ भाई। मैं सुनात हूँ, मैं सुनात हूँ, सुनो। मैं, हाँ, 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 हाँ। अउ नदी किनारे बगला बइठे, अउ चुना चुना मछरी खाए जी। अउ सिंघन मछरी कांटा मारे, कांटा मारे, ता तड़प तड़प मर जाए जी। अरे जइसे के एन दन लिया भैया, अउ वइसे देवो आशीष। अरे रंग महल मा बइठव संगी हो, सदा जिन होवय उजियारा। का लइका ना सब कार्यशाला में उपस्थित रही संगवारी। कल्याणी, मनीषा, जया, विनीता, खुशबू। तो संगवारी हो, उजियार के क्रम में देखा, बहुत अकन साहित्यकार, कलाकार मन आए हे, तो इसने हमर भाई हे भाई, कलाकार, अपन परिचय देवा भाई। जय जोहार, मोर नाम हे राम पटेल, बांस शिल्प कलाकार हरों मैं ह। अउ आज उजियार के कार्यक्रम हे, तो संगे संग ऋचा दीदी के भी भेंट मुलाकात होइस हे, ओकर आशीर्वाद मिलिस हे। बहुत अच्छा लगथे संगवारी हो, जब हमर बीच के कोई कलाकार मिलथे अउ जब आपके बारे में वो जानथे और स्वयं आप आए हो और बताए हो मोर बारे में, तो मोला बहुत अच्छा लगिस भाई। और भाई हा दूरदर्शन में जो मोर कार्यक्रम चलथे, वोला भी प्रेजेंट करत रहिथे, तो मोला बहुत अच्छा लगिस हे, खुशी लगिस हे कि आपो मन हमर संस्कृति ला लेके बहुत अच्छा काम करत हव। और जैसे कि आप मन देखत हव, उजियार भी हमर संस्कृति ला लेके ही एक नवा उदिम आय, जेमा युवा मन ला जोड़ना हे। पाटन आर्ट गैलरी में आप मन के पूरा कार्यक्रम दिन भर चलत रहिथे। अच्छा। वहाँ एक टीवी लगे हे और हमर पूरा बांस शिल्प कला संग्रहालय हे। जी। तो संगे संग वहाँ पूरा दिन भर 24, मतलब हमन लगभग 12 घंटा संग्रहालय खोलथन, तो पूरा 12 घंटा तक के वहाँ प्रोग्राम चलत रहिथे। तो संग्रहालय ला भी हमू मन ला एक बार देखे ला जाए ला तो पड़ही भाई। और कैसना हे, मैं बिल्कुल आप मन ला ब्लॉग के माध्यम से दिखाहूँ आपके संग्रहालय ला। तो फिर चलथन आगे क्रम ला देखथन हमर उजियार के। ये बहुत झन हमर साहित्यिक संगवारी मन जुड़े हुए हे। तो डॉक्टर वर्णिका शर्मा, आप मन उपस्थित हो, राष्ट्रीय महासचिव राष्ट्रीय सुरक्षा जागरण मंच से हो आप मन। ईश्वर साहू बंदी, आप मन हो गीतकार। डॉक्टर विकास अग्रवाल, आप मन हो वरिष्ठ रंगकर्मी साहित्यकार। मिनेश कुमार साहू, आप मन हो गीतकार, लोक साहित्यकार। अउ उपस्थित होही जय। एक उद्देश्य हे कि छत्तीसगढ़ के जेन जतना भी छिपे संस्कृति, कोनो भी जगह के हो, वो संस्कृति के उजियारी हम अच्छा, प्रतिभागी मन आवत हे, वो अपन प्रतिभा के प्रदर्शन करत हे और मैं यहाँ एंकरिंग करत हूँ संगवारी हो, मोर अलगर हमें, अलगर हमें, दूरा। कैसे जी, मजा आइस ना? बहुत अच्छा, जोरदार तालियां। छत्तीसगढ़ के संस्कृति हर संगी हम सब झन के मान हे। ये छत्तीसगढ़ के संस्कृति हर संगी हम सब झन के मान हे। अउ ये राजू छत्तीसगढ़िया ला संगी बस ओकरे अभिमान हे। अउ ये राजू छत्तीसगढ़िया ला संगी बस ओकरे अभिमान हे। आप जम्मो झन ला ला सहिथे, ऊंच नीच के भेदभाव ला निस दिन वो पाटत रहिथे। वास्तविक में सज्जनों, जब हम कुछ भी काम करे शुरू करथन ना, या फिर कुछ भी प्रयास करथन ना, तो पहले ताना तिरस्कार हमर घर से मिलथे, ओकर बाद पड़ोसी से मिलथे। जब हमन सफलता के सीढ़ी चढ़थन ना, मैं मोर ऊपर लेके बतात हूँ, जब मोर एल्बम नहीं दास साहू जी, आप मन जो गोठ करे हो ना, तो ये खुला मंच आप जैसे ही जो ना साहित्यकार हे, ओकर मन बर हे, जेन मन ला मंच नहीं मिलत हे, ओकर मन बर हे। तो अभी कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ावत मैं हा डॉक्टर विकास अग्रवाल जी ला सादर मंच में आमंत्रित करना चाहूँ और साथ ही साथ मिलेश भैया ला भी आमंत्रित करना चाहूँ। जतना झन अभी प्रतिभागी मन हा अपन कविता पाठ, गीत गाए हे, तो मन ला प्रमाण पत्र वितरण करही। कभू कभार मंच में उद्घोषणा कर लेथंव। अउ के स्वागत बर ये सब हे संगवारी हो, अउ नाश्ता में ये सब हे। के ठन चिखे हस बरा? ये दे, बैठ के खा, बैठ के खात हे बरा। गेस्ट मन के तैयार हे ना? हाँ। संगवारी हो, अभी आगे बढ़ते हैं। ला कहना चाहूँ, अतका सुंदर प्रस्तुति, अतका सुंदर सहज भाव से प्रस्तुति। तो एती खाना पीना घलो चलत हे संगवारी हो। आई नोनी हो, कैसे तृप्ति नोनी? अच्छा दीदी। बने बने? जय जोहार, भारी खूबसूरत लगत हे। ऐसे का? चैन से खान दे भाई। काय चीज नोनी? ऐसने पक्का मिलथे हमर गाँव डहर। हाँ। तो ना, ऐसने मत खावा। हाँ। ये हरे उजियार के असली चिन्हारी। ऐसे का? हाँ, सही बात हे। ये सब पहिली के समय में चलत आवत रहिस हे। में पतरी मिलना बहुत सौभाग्य की बात। तो बने लागिस हमर उजियार के ये व्यवस्था। देखो संगवारी हो, अभी खाना पीना चलत हे बे, तो चलो बाद में लूहूँ जी। तो संगवारी हो, सलगा बड़ा, एती चना आलू के साग हे भैया, अउ बहिनी हा दोनों झन बने खात, बने मिठावत जी सलगा बड़ा, अच्छा लगत हे। अउ ये नोनी ला जी, इच्छा नोनी। तो चलो आगे बढ़थन। मिठावत भैया, बने लागत हे पूरा छत्तीसगढ़ी स्वाद। तो देखो भैया भी सलगा बड़ा खात हे। कैसे लगी भाई मिठाई? तो देखो अभी सब खावत हे अउ परोसावत हे संगवारी हो। अउ मैं नहीं परोसत हूँ ना। संगवारी हो, हमू मन खाए बर बैठ गए अभी, है ना? हाँ भैया। हाँ, ठीक, ठीक। तो संगवारी हो, अभी अब हमन खाना खाबो अउ जगह बदल गए हमर मन के, हमन ह एती बर आके बैठ, है ना वो ललिता? तोर बारी में बड़ फरे पपीता। मैं छक्का देत हूँ। हाँ। मोर बहुरिया नहीं है, तेकर बर मैं छक्का देत हूँ संगवारी हो, का करिया? अभी मोर शादी में टाइम हवे। अब आप मन ला देख। ते हाँ, एकर ब्लॉग के माध्यम से लड़का नहीं खोजत है। हाँ, अगर मोर बर कोई लड़का कवि साहित्यकार पसंद है बे कि कैसना टाइप के पसंद है? मोला समय के साथ रंग बदले वाला पसंद है, जैसे कि गिरगिट। नहीं, नहीं, उसने वाला नहीं, निगेटिव वाला नहीं, पॉजिटिव वाला। जैसे कि अभी मैं यहाँ आए हूँ, हमन के सांस्कृतिक कार्यक्रम और साहित्यिक कार्यक्रम, मतलब यहाँ पे मोला साहित्यकार चाहिए। हाँ। और हमन एंजॉय करबो, पारिवारिक तो पारिवारिक चाहिए, काम बूता करे वाला चाहिए, मतलब घर परिवार वाला, और पैसा कमाए वाला तो सब कर लेते हैं, लेकिन एकर मतलब ये है कि मल्टी टैलेंटेड चाहिए। सर, जैसे ललिता संपन्न, हाँ, जैसे जैसे ललिता खुद है ना, वैसे ही चाहिए ओला। और देखो, वो भाई मन भी हवे, जिन का भी शादी करूँ कहत रहिसे। हर्षिका के बाल विवाह नहीं कर सकन हमन। हर्षु अभी मोर नजर में बड़े नहीं होए ना। हाँ। हाँ, झोंकावत हूँ भात। और देखो, कवि भाई मन हा भात परोसत हमन ला। तो बस, बस, ओ, मैं इतना खाया नहीं खाऊँ। धन्यवाद। ये देखो, दे लइका मन तो चिन्हे चिन्हे कस लागत हे, कढ़ी परोसइया मन। या दे लइका सन मैं पढ़थंव तइसे लागथे। कइसे? मृत्यु भाई, मृत्युंजय। 10वीं के साथ। अरे बाप रे, सलगा बड़ा। देखो भाई के मया, ऐश्वर्य भाई के मया छलकत हेवय। अउ रसा तरी कहाँ चल दिस पता नहीं, थोकन अउ देन भाई रसा। मया के बीच में मिर्ची जला दे। वाह दे, मया के बीच में मिर्ची, धन्यवाद। तो देखो, कवि भाई मन भी हे। हाँ, जय जोहार भाई, आपो मन ब्लॉग में आवत हो। सौरभ भाई, इहू मोर क्लासमेट हे संगवारी हो, मोर क्लास के लइका मन तको परोसत खवावत हेवय। अउ देखो, हमर सीनियर जी भी आगे। वहाँ काय परोसत? देखा तो वहाँ दे नमक, प्याज, गोंदली उंदली कुछ लाओ ना जी। वहाँ दे पापड़ तको लेके आगे हमर बचपन भाई। योगिता, तैं झगरा काबर करथस या? वो तरफ से नहीं बोला था दीदी, मैं वो बोले थे, इसे बोला था, उल्टा बाटी। खाबो। अन्नपूर्णा दाई ला विनती करत, खाना के शुभारंभ करत, मैं तो कर। सलगा बरा, वो ये दे आमा खोइला डराए मस्त एती। अउ ये दे मस्त अम्मट लागत हे, मजा आत ना? हाँ। हाँ, हाँ, हाँ। नहीं बनी। या फदामा बहिनी, तहूँ आएस या? स्वागत हे उजियार में। बहुत बहुत धन्यवाद। हाँ, संगवारी हो, अभी देखो ओती बर हमन करमा, सुआ, सरहुल का का जितना भी होथे सब करबो। अब ओती बर मंच वाला कार्यक्रम चलतेच हे, लेकिन हमन जाथन तैयार होए बर हमर छत्तीसगढ़ी परिधान में। अगर ब्लॉग लंबा होवत होही ना तो मैं है ना एक दूसरा पार्ट भी बनाहूँ, नहीं तो फिर यही में संघार दूँ संगवारी हो। तो फिलहाल अभी हमन तैयार होके आबो।